बिलासपुर जिला के अंतर्गत मस्तूरी विकासखंड के सीपत क्षेत्र के ग्राम मड़ई म ग्रामीण मन पटवारी के खिलाफ मोर्चा खोल दिए हे अउ कई ठन समस्या के चलते मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी, मस्तूरी एसडीएम, अतिरिक्त तहसीलदार ला ज्ञापन सौंप के तत्काल उहां ले पटवारी ला हटा के दूसर जगह स्थानांतरण करे बर ज्ञापन सौंपिन। दरअसल मस्तूरी विकासखंड के अंतर्गत सीपत क्षेत्र के ग्राम मड़ई के पटवारी हल्का नंबर 8, जेकर अंतर्गत मड़ई अउ बिटकुला ग्राम आथे, वर्तमान म इहां पदस्थ पटवारी देवेंद्र छत्री ला हटाए बर गांव के सरपंच, पंच, किसान अउ जनप्रतिनिधि मन एकजुट होके उच्चाधिकारी ला ज्ञापन सौंप के हटाए के मांग करिन। ओमन ज्ञापन के माध्यम ले बताइन कि पटवारी अपन पदस्थापना के दौरान गांव म सिर्फ एक दिन ही आथे अउ जेन दिन भी आथे, मुश्किल ले 1 या 2 घंटा रुक के फिर चल देथे, जेकर ले गांव के किसान मन के अपन राजस्व संबंधी काम ह ठीक तरह ले नइ हो पावय। पटवारी ला फोन करे म ओह फोन घलो ला नइ उठावय। है कि यहाँ भवन रहने के बावजूद भी आप वहाँ नहीं बैठे। भवन तो अभी पूर्णतः बना भी नहीं है और अभी इतना दिन तक से लॉकडाउन चल रहा था। लॉकडाउन जहाँ खुला, उसके बाद हम लोग फील्ड में अपना काम करना चालू कर दिए हैं। सप्ताह में एक दिन मैं ग्राम मड़ई आता हूँ और सप्ताह में दो दिन मेरा मुख्यालय ग्राम बिटकुला है। वहाँ मुख्यालय ग्राम बिटकुला में सप्ताह में दो दिन बैठना रहता है, इसलिए मैं वहाँ दो दिन बैठता हूँ। यहाँ क्या है कि कमरे के बहुत सकरा कमरा होने के कारण वहाँ पे आम जनता जो आता है पटवारी के पास, वो बैठने उठने का व्यवस्था नहीं है, इसलिए बड़ा जगह यहाँ पे व्यवस्था होने के कारण यहाँ पे बैठना हो रहा है। और ग्रामीणों से व्यवहार के लिए भी आपका, मतलब, ऐसा कोई भी व्यवहार गलत नहीं है। ग्रामीणों से जो भी व्यवहार दुर्भावना वाली बात किया जा रहा है, वो बिल्कुल गलत बात है। हर किसान के साथ क्वारंटाइन सेंटर प्रभारी होने के बाद क्वारंटाइन सेंटर प्रभारी होने के बाद उसकी संपूर्ण जिम्मेदारी रोजगार सहायक, सचिव और सरपंच और पटवारी का था। पटवारी का ड्यूटी रेलवे स्टेशन में मजदूर आ रहे थे, उनके लिए लगा हुआ था और बहतराई स्टेडियम में ड्यूटी लगा हुआ था, इसलिए रोज उपस्थित नहीं हो पाते थे। बीच बीच में आते थे यहाँ की व्यवस्था देखने के लिए। उच्च अधिकारियों के जैसा आदेश था, उसके हिसाब से कार्य किया जा रहा था। यहाँ लगभग पटवारी को करीब 4 से 5 महीने हो गया है। अभी तक पटवारी जो है, मेरे को लगता है कि मेरी जानकारी के अंदर दो से तीन रोज आए हैं, 5 से 6 महीने के अंदर में, और अभी तक नहीं आए। इनका कहना यह है कि मैं छोटा सा रूम है, इसमें नहीं बैठूंगा, मेरे को बड़ा रूम चाहिए, मेरे पास उपलब्ध नहीं है, मेरे पास उपलब्ध नहीं। एक मेरे पास है जो राजीव सेवा केंद्र बनवाया हूँ, जिसमें एक सभा कक्ष है, एक सचिव कक्ष है, एक सरपंच कक्ष है, जिसमें एक पटवारी कक्ष बनाया हूँ। पटवारी कहने कि मैं छोटे से रूम में नहीं बैठूंगा और मेरे साथ अभद्र व्यवहार किया गया कि आप एक सरपंच पति हो, आपसे मैं बात नहीं कर सकता, आपसे मेरी बात करने की, मतलब, आपकी औकात नहीं है कि आप मेरे से बात कर सकते हो। ये पटवारी साहब ने उस दिन बोला था, एक महीना पहले। पटवारी की समस्या ये है, मेरे जानकारी में पटवारी दो रोज ही आया है अपने यहाँ। का का समस्या होथे पटवारी के नहीं रहना? कई प्रकार के परेशानी होथे, कतेक जने को फावती उठवाना है, कतेक जने को पर्ची बनवाना है, नामांतरण कराना है, कई प्रकार की समस्या है। तो पटवारी ए रूम में बैठना चाहिए कि नहीं, जो राजीव सेवा केंद्र वाले? बैठना चाहिए।